नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज तुं'दे सामने लेइयै आई आं इक ऐसी डोगरा डिश, ते अस इसी नेईं आखी सकदे, एह् साढ़े अर्घ देने दे कम्म आंदी ऐ। जि'यां तुहानू पता ऐ, लोह्ड़ी ऐ, ते लोह्ड़ी पर जेह्ड़ी तरचोली बनदी ऐ ना, ओह् एह् तरचोली ऐ। एह्दे आस्तै असें एह् दिक्खो, समान लेई लेदा। एह् पैह्लें ते में चौल जेह्ड़े न, एह् में सेड़े दे न। एह् कोई 3-4 घैंटे ताईं सेड़े हे में। एह् दिक्खो, टुट्टी जा दे। इ'नेंगी असें इक बाउल च पाई लैना ते ओह्दे बाद एह् में लेदे चिड़बे। तुस एह्दे च कुछ बी पाई सकदे ओ, जेह्ड़ा बी तुसें लोह्ड़ी च खाना ना समान, ओह् सारा समान तुस एह्दे च मिक्स करी सकदे ओ। एह्दे च में लेदे न तिल। एह् तिल में धोइयै सुकाई लेदे न। थोह्ड़े हारे असें एह्दे च तिल पाने, थोह्ड़ी हारियां असें पानियां एह्दे च रेओड़ियां। एह् गुड़ दियां रेओड़ियां न। इ'यां गै में पाने थोह्ड़े हारे अखरोट। थोह्ड़ी हारी पानी में सौगी। अच्छा, एह् जेह्ड़ी तरचोली ऐ ना, एह् जि'यां तुस हवन च अर्घ आस्तै समान बनांदे ओ ना, ओह्दियें आस्तै, एह् उ'आं गै। एह्दे कन्नै असें सारें जनें अर्घ गै देना पैह्लें, फिर इसी गै प्रशाद खाना। एह् अग्नि च अर्घ दित्ता जंदा, अग्ग बालियै, ओह्दे बाद ओह्दी पूजा करियै ते ओह्दे बाद अर्घ। एह् सब में धोइयै सुखाइयै रक्खी लेदा समान। तुस अपने परिवार दे अनुसार बनाई सकदे ओ। अगर थुआढ़ा परिवार ज़्यादा ते क्वांटिटी बधाई लैओ। एह् खजूर ऐ। में पैह्लें गोटा पाया, नारियल सुक्का। इ'यां गै दो चार पाने काजू। इत्थै में इक दो पाना बदाम। इसी कोई गर्म निं करना, कोई तड़का निं लाना। एह् छड़ी ठंडी तरचोली होंदी ऐ, जिसी अस, मेरा परिवार ते निक्का ही ऐ, ग्राएं च ते अस एह् त्रांबड़ी भरियै बनांदे हे। जेह्दे घर ब्याह् होए दा होए, ओह्दे घर बी सारे लोक जाइयै अर्घ दिंदे न। ते हून शैह्रें च तुहानू पता गै, सब लोक कल्ले कल्ले गै रौह्ना पसंद करदे न ते अपने अपने घर गै अग्ग बालियै ओह्दी पूजा करियै ते फिर उसी अर्घ देइयै इ'यै प्रशाद खाना। इसी आखदे तरचोली। तरचोली मतलब ऐसी चीज जेह्ड़ी तिन्न कोला ज़्यादा चीजें कन्नै मिलियै बनी दी होए, तिल, चौल। एह्दे च अस गुड़ बी पान्ने आं। में ओह् पाइयां न, रेओड़ियां पाइयां न, पर में जरा सारा गुड़ बी पान लग्गी आं। एह् में थोह्ड़ा जेहा एह्दे च गुड़ बी पाना। निक्के होंदे ते अस एह् तरचोली जेह्ड़ी ही, कौलियां भरी भरियै लेई लैंदे होंदे हे। ते अंगीठी अग्ग दी बला दी होंदी ही, ओह्दे सरैह्ने बेहियै 12-12 बज्जी जाने असें गल्लां करदे। परिवार बड्डे होने दे फायदे ज़्यादा होंदे न। एह् साढ़ी दिक्खो तरचोली त्यार ऐ। एह् पूजा आस्तै जोत, तिल, फुल्ल, एह् साढ़ा पानी लास्ट च छिट्टे देने आस्तै, ते एह् साढ़े फल। एह् सारा समान अर्घ दे बाद गै खलोना। साढ़े डोगरें च जेह्ड़ी लोह्ड़ी ऐ, एह्दा अपना गै म्हत्तव ऐ। सर्दियें दे दिनें, स्यालें दे दिनें लोक एह् तरचोली बनांदे न और मती ज़्यादा बनांदे न। और इसी बच्चे बड्डे सारे खुशी खुशी खंदे। उम्मीद करङ तुसें गी अज्ज दा एह् वीडियो पसंद आया होग। थुआढ़े इलाके च जि'यां बी तरचोली बनांदे न, मिगी बी दसगे। साढ़े ते इद्धर इ'यां गै तरचोली बनांदे, एह्दा गै अर्घ दिंदे, तिल चौल पाइयै, गुड़ पाइयै। ते एह् जेह्ड़ा लोह्ड़ी दा ध्यार होंदा, एह् इक स्याले दे दिनें खाने पीने आह्ला ध्यार ऐ। और एह्दे बाद मकर संक्रांति आंदी ऐ, खुशियें दा, हर बंदा कामना करदा कि आने आह्ला टाइम शुभ होए। तुसें सारें गी लोह्ड़ी दियां मतियां मतियां मबारखां।